एॾा बुत मुझे जो ब्राउन कलर जैकेट है ना वो कढी रखजांइ। न्यू ईयर पार्टी है ना अॼु। अॼु पार्टी आहे पर तव्हां त मूंखे ॿुधायो ई कोन। मूं वटि त पाइण लाइ कुझु बि कान्हे। अरे तोखे केरु थो वठी वञे पियो? मां त पंहिंजे दोस्त विकीअ सां गॾु थो वञा पियो। अच्छा ठीकु आहे। ओके बाय। कीर्ति तोखे ख़बर थी असांजा घोट न्यू ईयर पार्टी करण था वञे? हा मूंखे पतो आहे कि अॼु किथे पार्टी करण वञनि था। पोइ तूं मना न कयो नी? न मां त कान मना कयो मान। इहा ॻाल्हि ठहे थी छा? असां घर में वेठा हुजऊं, घर जा कम कयूं ऐं हे जन पार्टियूं करनि। असांजे लाइ बि त नओं साल आहे न। हा ॻाल्हि त तव्हां सही था चओ। मां त साफ़ साफ़ चई छॾियो मान कि मुंहिंजे बग़ैर इहा न्यू ईयर पार्टी न थींदव। वठी हलणो अथव गॾु वठी हलो, न त काई पार्टी न थींदी। तूं बि चएनि न ईअं न हलंदो। ही अचनि त मां चवां थी हिननि खे कि भाई मुंहिंजे बग़ैर इहा पार्टी कान थींदव, मूंखे वठी हलणो पवंदव। मुंहिंजो नालो न खणजांइ, तूं पंहिंजे हिसाब सां चइजांइ। हा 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 ठीकु आहे ठीकु आहे। हेॾा तव्हां हे ई जैकेट चओ पिया न, ॾिसो कढी रखियो थी मां। छॾेसि यार जैकेट खे, प्रोग्राम कैंसिल थी वियो। अरे छो? अरे विकी ज़ाल अड़ी कयईंसि, चई मुंहिंजे बग़ैर पार्टी न थींदी, मूंखे बि वठी हलो। ॾिसो न केॾा केॾा माण्हू आहिनि। ॾिसो हिते मां आहियां जो तव्हांजी हेॾी तयारी पई थी कयां। सोचो तव्हां केॾा लकी आहियो। हा हा इहा ॻाल्हि त आहे, मां त आहियां लकी। हिकिड़ो कमु कर, तूं तयार थी वञ, असां था पार्टी करे अचूं पिया। ठीकु आहे जीअं तव्हां चओ। हल तयार थी पो, अचां मां बि।